పెట్టిన పైన పెట్టిన छोटा है वही रखल होगा वही नहीं तो पॉम्पलेट वही देखो बड़ा है बोल के समझ लिया मैं बहुत डब्बा पूरा फिर ली लाउच लाउच मच्छी
అడుగున్నాను ఎండ వస్తుంది. ఇది పెట్టిపోదాం ఇప్పుడు నువ్వు రావాలన్నా చేప మొత్తం రావాలన్నా? మొత్తం అట్టు ఇటు మొత్తం స్నేహితుడికి కిలో ఉంటుంది అంతే ఎక్కలేదు. అమ్మో అది అటు వెళ్ళిపోతుందన్న. కొట్టాలి ఎట్లా కొడతాం? కొట్టాలి నడు పోయి కొట్టు. వచ్చిందా? కొడతాను నేను, ఆగు. ये देखो भैया बड़ा तिलापिया साइज अच्छा है देखो।
కొంచెం దూరం వెళ్ళిపోరా. అదే ఎంత చూడు గరిగారు వచ్చా ముచ్చ ఉందా? వచ్చా ఊట వచ్చా थोड़ा लगे बच्चा बच्चा छोटा छोटा बच्चा लग रहा है भैया, देखो बड़ा बच्चा भी लगता होगा, देखेंगे। वाह थोड़ा लगी। ओके डन। आज का शिकार है, देखो देखो आज तो पूरा छोटा छोटा लगी। ओ एक दो बच्चा भी लगी, राहू दो राहू भी लगी, छोटा छोटा लगी, वो लगी वो छोटा है पूरा। चला देखेंगे कल पर और आके बैठेंगे शिकार करने के।